"बेटा, तीजन बाई ला जानथस?" मैं केहेंव, "हाँ, मैं तो जानत हँव ओला।" "पंडवानी सीखबे?" "हाँ, मैं तो सीखहूँ।" "त अपन माँ बाप ला पूछ ले।" मैं केहेंव, "सर, हॉस्टल में तो डाल दे हे, अब फोन घलो नहीं हे, कइसे पूछँव?" त बोलथे, "कते चाहत हस ना करना?" बोले, "हाँ, हाँ, मैं चाहत हँव।" अउ अइसने मोला बोरई माना कैंप में, बोरई ही बोले लगिस, माना कैंप रायपुर से। अउ उहाँ मैं ह दीदी के सानिध्य प्राप्त करे हँव, मात्र 9 साल मोर उमर रहिस हे। अउ बहुत चंचल अउ जइसे बोले एक्टिंग वइसे गाँव, अउ भगवान के दया से ठीक ठाक गाँव, त दीदी के मैं प्रिय शिष्य बन गे हँव। अउ ओकर बाद का होथे, फिर बहुत सारा जानथव, जिंदगी इतना आसान नहीं होय। ओकर बाद मैं सीखत रहे हँव, मैं क्लासिकल शास्त्रीय संगीत की भी शिक्षा ले हँव, संगीत सर श्री पीजी बेंद्रे जी से। ओकर बाद मैं गीतांजलि कंप्लीट करे हँव। फिर 2000 जब मैं कॉलेज में आए हँव तो एनसीसी में भी आ गया, सी सर्टिफिकेट। अउ तत्कालीन प्रधानमंत्री जो अटल बिहारी वाजपेयी जी हे, कहूँ मोर पंडवानी ला देखे। काहे समय कम हे, त मैं हा ज्यादा समय लेना भी नहीं चाहत हँव आप मन के। अउ इही प्रकार से मैं हा 12th में गोल्ड मेडल ले हँव, ओकर बाद अपन बैच के गोल्ड मेडलिस्ट हरँव। मोर जो एमए लोक प्रशासन में रविशंकर यूनिवर्सिटी में आप मन के आशीर्वाद से मोर प्रावीण्य सूची में द्वितीय रैंक हवय। तो इस प्रकार से मोर छोटे मोटे उपलब्धि हरय। अउ जब मैं ह बतौर इंस्पेक्टर में अभी मंदिर हसौद के प्रभारी हरँव, तो अभी कम से कम 20-25 झन के ऊपर कार्रवाई करके जेल भेजे हवँव। ओकर बाद कम से कम कई दीदी बहिनी मन ला जब सुसाइड करना रहिथे, तब मोर रेलवे स्टेशन दिखथे, तो कम से कम पाँच छह बहिनी मन ला बचाए हवँव। मत कूदो दीदी, जिंदगी बहुत अच्छा हवय कहिके। अइसने अपन घर से जो लइका मन भटके रहिथे, लगभग 20-25 लइका मन ला मैं सुरक्षित हाथ अपन जो हमर चाइल्ड केयर संस्था रहिथे, उहाँ तक पहुँचाए हवँव। तो आप मन मोर गीत ला सुनना चाहत हव, पंडवानी ला, ऐसा नहीं? अब आप मन कई झन के दिमाग में आत होही कि अतना दिन कहाँ चल रहिस हे? मैं गाना गात रहे हँव, लेकिन का होय कि मैं चूंकि प्रशासनिक सेवा में आए बर बहुत मेहनत करे बर लगथे, त मोर गाना एक दिन कम हो गे रहिस हे। अब 10 साल नौकरी कर डरे हँव, अब त का लगे तीजन दीदी से, अरे दीदी तो हवे, मैं काबर गाहूँ, अतना अच्छा गाथे। लेकिन जब उनसे मिले बर गे, ओकर तबीयत इतना खराब रहिस हे, तब बोला पता नहीं अजीब से लगिस हे। दीदी मोर हाथ ला धर के बोलथे, "बेटी, ते मोर तमूरा ला ले जा।" मैं कहूँ, "मैं का करहूँ वो?" "मैं कुछु नहीं जानँव, अब पंडवानी ला तोला आगे बढ़ाना हे।" ओ दिन पता नहीं मोला का होइस, ओकर बाद मैं पीछे मुड़ के नहीं देखे हँव। अउ आप मन के आशीर्वाद, आप मन के प्यार से मैं अयोध्या में भी बहुत शानदार प्रोग्राम करके आए हँव। तो काबर बहुत बड़े बड़े सीनियर मन बैठे हवय, मैं ह बहुत छोटे हरँव, त मैं ह जल्दी से दो चार लाइन गा के सुनात हँव आप मन ला, भूल चूक पे क्षमा कर दीजिए। काहे पंडवानी के साथ जब साज बाज बजथे तो वो अलग ही रहिथे, लेकिन फिर भी मैं कोशिश करत हँव। हल्का फुल्का सुनना चाहहू कि सीरियस वाला? सीरियस वाले। सीरियस वाले। का सुनना चाहहू? हल्का फुल्का? Serious, serious. अच्छा, होली के हिसाब से। फिर ठीक है, चलो। बोल दे वृंदावन बिहारी लाल की जय। मोर सना ना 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 मोहन, मोर वीणा बजावत हरि गुण गावे केशो। प्रभु आपने लाज बचा लेबे गा मोर भाई, मोहन बरसा भादर पार में गा मोर भाई, प्रभु आपने लाज बचा लेबे गा मोर भाई। ओ समय के बात हरे रागी, जब अर्जुन हा पशुपति अस्त्र के प्राप्ति बर जंगल के फल अउ फूल ला खा के तपस्या ला शुरू कर देथे। फल फूल ला खाथे रागी, भगवान के दर्शन नहीं होय। अर्जुन कथे, लागत हे मोर तपस्या अउ मोर कुछु मैं करत नहीं हूँ, भगवान फल फूल ला खात होगे के मोला तप देत नहीं हे दर्शन। यही सोच के सूखा बेल के पत्ता ला खा के जो तपस्या शुरू करथे, तभो ले शंकर भगवान के दर्शन नहीं हो। अर्जुन होथे व्याकुल, अपन आत्मा ला ब्रह्मांड में चढ़ा के जब अन्न जल सब कुछ ला त्याग के तपस्या करथे ना, कैलाश हाले पड़ जाथे। पार्वती दौड़ के आके बोले, "पर ये भोला, काय हो गे तोला? तोर तपस्या के तप पूरा हो गे हे, अरे दर्शन लेके आ ना भोला।" भोला ला पूछे पार्वती, ओ शंकर ला पूछे पार्वती। भोला ला पूछे पार्वती, ओ शंकर ला पूछे पार्वती। बस्ती। रामा, हरि दर्शन कब होही, भोला ला पूछे पार्वती। का करूं दाई, जतना रांधे गढ़े रहे हों, ये सबो डोकरी हाल हाल के गिर गे हे। कोई मोर भोला ला कुछु होतेच नहीं हे। भोले बाबा चुपचाप आंखी ला मिटका के बैठे रहिथे। पार्वती फिर गुस्सा में बोलथे, "अरे ये भोला, अरे काय होगे तोला? कोन तरसी के तप पूरा होगे हे, दर्शन दे के आ न ओला।" शंकर भगवान आंखी ला धीरे से खोल के बोले, "पार्वती, ते जे सोचत हस वो नहीं होय।" "मैं सोचत हों ते नहीं होय, त कोन हे वो हा?" भोला बोले, "पार्वती, अगर मैं बताहूँ ना, तो ते मोर बात ला विश्वास नहीं करबे।" पार्वती बोलथे, "ते बताबे तब तो मैं विश्वास ला करहूँ ना, चल बता।" का करे? पार्वती के गुस्सा गुस्सा चेहरा देखिस, धीरे से बोलथे, "वो तो कुंती के लाला ए गा, धर्मराज के छोटे भाई ए। वो तो कुंती के लाला ए गा, धर्मराज के छोटे भाई ए। वो तो बाण धारे अर्जुन ए भैया, वो तो बाण धारे अर्जुन ए।" पार्वती, वो कोनो अइसने अइसने मनखे नहीं होय, वो बाण धारी अर्जुन हरे। मार अर्जुन के नाम ल सुनिस नहीं, गुस्सा के बोले, "हाँ, जान दे, तोर तपस्या ला कोनो एक चोटी करथे ना, त हम ते ओला अपन मुड़ी में रखा देथस। अरे, कोई छतरी में अतना ताकत नहीं हे, तोर तपस्या में तो हमर कैलाश तक जा सके।" भोले बाबा बोले, "अरे पार्वती, ओकर तपस्या में अतना ताकत हे कि कैलाश तक रोक ला हिला सकथे।" पार्वती बोलथे, "मैं नहीं मानव, मैं नहीं मानव।" "नहीं मानस?" "मैं नहीं मानव।" "एक काम ला करबे?" पार्वती बोलथे, "का काम करबो?" "तैं बन जा शिकरनी, मैं बनथंव शिकारी, तैं बन जा शिकरनी, मैं बनथंव शिकारी। दूनों झना दर्शन दे बर जाबो गा भाई।" सुंदर शिकारी अउ शिकरनी के वेश बना के लागे, हम तो दूनों जब छोड़थे ना, तब सना ना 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 रे भैया, बाण हार जावे भाई। तब सना ना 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 रे भैया, बाण हार जावे।